ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। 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 ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर।
ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। ऐं ह्रीं श्रीं दुं दुर्गे दुरितं हर। అద్భుతమైన ఆసక్తికరమైన మరిన్ని వీడియోలతో మీ ముందుకు వస్తాం. అంతవరకు చూస్తూ ఉండండి, షేర్ చేయండి, సబ్స్క్రైబ్ చేయండి. నమస్కారం.